माधव एंटरटेनमेंट के नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाओ। मंगल आजू जनकपुर अति मन भावन है आहे मंगल दुल्हा दुल्हीन परम सुहावन है आहे मंगल दुल्हा दुल्हीन परम सुहावन है आहे मंगल आजू जनकपुर अति मन भावन है आहे मंगल आजू जनकपुर अति मन भावन है आहे मंगल दुल्हा दुल्हीन परम सुहावन है आहे मंगल दुल्हा दुल्हीन परम सुहावन है। आहे मंगल बाजन बाजय सखी सब मंगल है आहे मंगल बाजन बाजय सखी सब मंगल है आहे गावैठ मंगल गीत जनक घर मंगल है आहे गावैठ मंगल गीत जनक घर मंगल है। जय आहे देवगान फूल बरसावत सुर सब मंगल है आहे देवगान फूल बरसावती सुर सब मंगल है आहे सिया जी के आजू छन विवाह जनक घर मंगल है आहे सिया जी के आजू छन विवाह जनक घर मंगल है। आहे मंगल श्री राम दुल्हा सिया भेली दुल्हीन है आहे मंगल श्री राम दुल्हा सिया भेली दुल्हीन है आहे मिथिला आजू सुमंगल जनक
जनक घर मंगल है आहे मिथिला आयु सुमंगल जनक घर मंगल है आहे मंगल आजू जनकपुर अति मान भावन है आहे मंगल आजू जनकपुर अति मान भावन है। हम चाहब कि एक बार दुल्हा दुल्हन के आशीर्वाद स्वरूप दोनों हाथ उठाकर ताली बजा के संगते आहे मंगल दुल्हा दुल्हन परम सुहावन है आहे मंगल दुल्हा दुल्हन परम सुहावन है आहे मंगल आजू जनकपुर अति मन भावन है आहे मंगल आजू जनकपुर अति मन भावन है आहे मंगल दुल्हा दुल्हन परम सुहावन है आहे मंगल दुल्हा दुल्हन परम सुहावन परम सुहावन परम सुहावन।